वो तो सही कहत हस। त कुछु कमाबे धमाबे? तो का मैं सियान आदमी हंव, कमाओं? नहीं गा, तोला कमा नहीं कहत हंव, तोर बुद्धि ला कमाही बोलत हंव। अच्छा। हाँ। तो कैसे कहना चाहत हस मोला बता? नहीं गा, देख ना, अइसने बैठे बैठे खाबो त नी चले। हाँ तो? तेकर ले ते जा, एक ठो नौकर लेके आबे, खेती किसानी करबो। नौकर? हाँ। रातू, मैं नौकर लगाए बर जाहूँ? नहीं, नौकर ला ते लेके आबे, लगहूँ बोलही ना तो लेके आबे, मैं टोरा फरा करहूँ। ते बातचीत करबे? मैं बातचीत करहूँ। अच्छा। हाँ। ते नहीं जानस, देखबे तिरिया चरित्र ल बताहूँ आज। तिरिया चरित्र? हाँ। कैसे तिरिया चरित्र हो? कैसे तिरिया चरित्र? हाँ। जानत हस, नौकर लाबो ना, ओला अइसने पटाबो कि एक साल कमाही नहीं, हैं? तो 40,000 में मान के चल। अच्छा, या तो अच्छा। 20,000 मान के चल, नहीं? हाँ। 20,000 में रखबो। अगर हमर बातचीत ला वो नाराज हो जाथे, तब 20 के बदला में 40 दिही। अच्छा। हाँ। माने दिमाग लड़ात हस ते। हाँ। तो ठीक है, मैं नौकर लगाए बर जात हूँ, तोर दिमाग में चलहूँ। काबर सोचबे ना, माईलोगन हर घर ला बना देथे, चाहे बिगाड़ देथे। बिल्कुल बनही, त चिंता मत करबे, जा लेके आ तो पहिली ते। अउ पैसा बच जाही तो मस्त। हाँ, मैं ना करधनिया लिहूँ, सांटी लिहूँ, आनी बानी के लेगहूँ। अच्छा, अच्छा। हाँ। तो ठीक है, मैं तोर बात ला मान के जात हूँ। जा। सावन का महीना पावन करे सोर, जियरा झूमे ऐसे जैसे बनवा नाचे मोर। जियरा झूमे ऐसे जैसे बनवा नाचे मोर। महीना पावन करे सोर, जियरा झूमे ऐसे जैसे बनवा नाचे मोर। जियरा झूमे ऐसे जैसे बनवा नाचे मोर। चल। फुग्गी। हाँ, कहा गा? देख जी, आज ज्यादा नहीं कहूँ, महीना भर हो गे, मोर डहन ले कोई कमाई नहीं हो पात हे। अगर अइसने चलही, तो हमर घर परिवार कइसे चलही? पूरा परिवार भूखन मर जाबो। अच्छा, मोर भाई ला कहिथे कोई जगह काम कर ले जा, तो बचपन से मैं ओला पढ़ात लिखात हंव, तो कौन सा मेहनत काम करही अउ का लेके आही? तो आज भी तुमन ला काम नहीं मिलिस जी? नहीं मिलिस यार, वही दुखद बात हे। अरे एक नहीं, तीन चार झन किसान जगह गेंव। सही। हाँ, लेकिन देख किस्मत हमर मन के, कि आज कोई जगह मोला एक छोटे से काम भी नहीं मिलिस, जेकर से मैं दू पैसा कमा के लानंव अउ तोर पेट भर सकंव मैं। सच बोलत हस स्वामी, महूँ जात हंव कोकरो घर मा, तो सिर्फ बर्तन के काम मिलत हे। बर्तन के काम करके आत हंव, तो ओमा तो पैसा नहीं आय। मोर जतना होत हे, ओतना मैं करत हंव स्वामी। तोला मोर रहत ले चिंता करे काम नहीं। मैं कमात कमात मर जाहूं, पर मैं तोला बाहर जान नहीं देवंव। हालांकि गरीब हन, पर मोरो कुछ मान सम्मान हवय। नहीं जी, मोला पता हे कि तैं मोर जिंदगी तक साथ देबे कर। अइसने कर। हाँ। गुड्डू कहाँ गे? गुड्डू? हाँ। मैं नहीं जानंव जी, सुबह से तो निकले हे भौजी, मैं ओ डहन घूमे जात हंव करके। अरे अउ मोला तो बताय नहीं कि यहाँ जात हंव। कम से कम तैं तो समझा के रहे कर ओला। ओहो। काबर ये दुनिया बहुत खराब हे। देखो तो। जने गलत संगत में पड़ जाही, वो टूरा बर्बाद हो जाही। नानपन के मैं कुछु नहीं कहे हंव जी, अब कहूँ तो मोला अच्छा नहीं लागे। एकरे बर ना, वो जइसे कथे मैं ओकरे बात में हाँ रखूँ। तोर हक बनथे ओला डांटे के, फटकारे के, काबर ये घर के मालकिन तैं हस। नहीं जी, एक झन तो मोर देवर, ओला गारी देहूँ, तो मोर ऊपर का सोचही ओहा, ओकरे बर मैं कुछ नहीं बोलंव। तो ठीक हे, मैं ओला ढूंढ के लात हंव। हाँ, ले जा ढूंढ के लाबे। हाँ। अब कौन जगह जाहूँ ओला मैं खोजे ला? अब नानचुक तो लइका हे नहीं, अब पढ़ात लिखात हंव। चल भाई। ए, तीन ठिकड़ी। ए, काय भुटुंग टुंग? ए, ओए! कहाँ हस यार? ए, भैया। अरे, तैं कहाँ घूमत हस तैं? वाह, वाह, दल के रहे हम। कहाँ गे रहे? क्रिकेट खेले। क्रिकेट खेले। हाँ, देखे बर गे रहेंव गा। अच्छा, अच्छा। हाँ। अरे भाई, हाँ। मैं तोला काबर पढ़ात लिखात हंव? पढ़ात लिखात हस ठीक हे गा। काबर जानथस? हाँ। हम गरीब आदमी हन। हाँ, गरीब। तैं पढ़बे लिखबे, कोई अच्छा नौकरी करबे, हाँ। तो तोर द्वारा हमर गरीबी दूर होही। गरीबी दूर होही। अउ तैं बिना बताए तैं ह घर से निकल गे हस। नहीं, निकले नइ हंव गा, महूँ जुगाड़ में रहेंव। अइसे? हाँ। अउ तोर भौजी ला पूछेंव, तो तोर भौजी कहिथे कि मोला बताए नहीं बाबू ह। बताए नइ हंव मैं ह। हाँ, ले। तनी पैसा के जरूरत हे भैया। पैसा? 5000। 5000? हाँ। काय करबे भाई? वाह, गुरुजी मंगाए हे गा। गुरुजी? हाँ, 5000 लान के देबे तो तोला चपरासी के नौकरी दूहूँ कहिस। नौकरी दिही यार? हाँ। पक्का? वो नौकरी लग जाही भैया। अरे यार, ये तो अच्छी की बात है। हाँ, 5000 जरूरत हे। 5000? 5000। कब के? हैं? कब तक चाहिए? अब अभी हो जाही तो अभी ठीक हे गा। अभी तो मोर जगह कोई पैसा नहीं है यार। पैसा नहीं है? हाँ, तो अइसे कर, हैं? चल दोनों भाई घर जाबो पहले। घर? बातचीत हो, फिर दूसर जगह जाहूँ मैं। अच्छा। ले चल। हाँ वो। हाँ, का हो, आगे गा? हाँ, आगे। ए, भौजी। ए, संगवारी मन संग रहिस हे। हाँ। कहाँ, कहाँ घूमत रहिथस बाबू? वाह, पैसा के जुगाड़ में गे रहेंव, नहीं मिलिस भौजी। तैं काबर चिंता करथस बाबू? तोर भैया 5000 के जरूरत हे मोला। 5000? हाँ। काय करे हे बाबू? हैं? काय करे हे? गुरुजी मंगाए हे। गुरुजी मंगाए हे? हाँ, चपरासी के नौकरी दूहूँ कहिस हे। वाह, बड़े बस सुंदर बात हे बाबू। नौकरी बन जाही ना? अरे, बहुत बड़े खुशखबरी के बात हे। हाँ, खुशी के बात हे ना। पर अइसने करो। 5000। अइसने करो, तुमन ना घर में रहो, मैं दूसर गांव में जात हंव। हाँ। अउ कोई भी हाल में आज मैं कमिहा लगहूँ। ले ठीक हे जी। अउ पैसा लेके आहूँ मैं। हाँ। ले ठीक हे, जो कुछ भी राशन हे, मैं बाबू खाना बना देत हंव, खा पी के मन घर में रहो। ले चलो, ठीक। तुमन आओ, तब तो हम आराम से परोस दूँ। हाँ, हाँ। हाँ, ले चलो बाबू। ए सच कहे तोरे आवन से हमरे। सही बाबू। सच कहे तोरे आवन से हमरे अंगना में आई बहार भौजी, अंगना में आई बहार भौजी। लक्ष्मी की सूरत ममता की मूरत, लक्ष्मी की सूरत ममता की मूरत, लाखों में एक हमार भौजी। अंगना में आई बहार भौजी। सच कहे तोरे आवन से हमरे, सच कहे तोरे आवन से हमरे, अंगना में आई बहार भौजी, अंगना में आई बहार भौजी। चल, इही गांव में पूछथंव, काबर बड़े-बड़े घर दिखत हे, अइसने लगथे कि हाँ, बड़े-बड़े किसान हवय, पर इहाँ तो मोला कोनो जानत नइ हे, तो मोला कोन रखही? तेकर से एक आध झन भैया ला पूछ लेथंव कि इहाँ के सबसे बड़े किसान कोन हरे। ए भैया! ए, कोन हव गा? ए भैया, जय राम गा। खुशी रहो भाई, खुशी रहो। भैया। हाँ, का हो गया? मैं जेवरा से आत हंव। जेवरा से आत हस? हाँ। काबर? मैं हा सोचे हंव कि कोई अच्छा किसान घर में जाके कमिहा लगहूँ करके। अच्छा, कमिहा लगबे? हाँ। तो अच्छा। भैया, तोर मेहरबान होतिस, अगर कोई तैं अच्छा किसान के बारे में बताते, ओकर नाम गांव बताते त। अरे भाई, हमर गांव में बहुत बड़े किसान हे। हाँ। दुलार सागर नाम से। अइसे? हाँ। तो बहुत बड़े किसान हे। बहुत बड़े किसान भाई। तो ठीक हे भैया, अब मैं जात हंव, उही ला कहूँ कि ओहर मोला रोका रख लेही। हाँ। जय राम गा। खुशी रहो भाई। अरे, नाम ला मैं पूछेंव, पर ओकर घर कोन जगह हे, तेन ला भुला गेंव। अब चल, नाम पता चल गे, मतलब ओकर घर के भी पता चल जाही। ले रे भाई, चल, नौकर बर किही, त नौकर तो पता नइ चलत हे, मैं कोन ला नौकर रखंव। जय राम गा। खुश रह बाबू, कइसे? त तेहा इहाँ के हस का? हाँ, मैं यही गांव के हूँ गा। अच्छा, ये बता, दुलार सागर के घर कोन जगह हे? दुलार सागर? हाँ। का काम रहिस हे ओकर से? अब मैं सुने हंव बहुत बड़े किसान हरे ओहा। अच्छा। अब मैं हा कमिहा लगे ल आए हंव। कमिहा? हाँ। कमिहा लगबे? हाँ। मैं तो दुलार सागर हूँ गा। आप मन? और मैं नौकर खोजे बर निकले हंव। मालिक, आप मन के बहुत बड़े मेहरबानी होही, अगर ये गरीब ला आप मन कमिहा रख ले हव। ठीक हे, मैं रख लूँ बाबू, मोर खंगे हे। त एक बात हे। कइसे? तो लेना देना के बारे हे ना, ओला मैं नइ जानंव। मैं बात नहीं करूं, जो मोर घरवाली हे ना, वही हर बात करही। अच्छा, मालकिन बात करही? हाँ, तोर मालकिन बात करही। तो ठीक हे मालिक। अब पट जाही तो काम करबे, नहीं पटही तो बस कोई दूसर देखबे। लो चलो ठीक हे। ले चल बाबू चल, जल्दी चल। हाँ, हाँ मालिक, हाँ, हाँ। हमर खेती किसानी के टाइम हो गे, जितन जात हे। ए, कहाँ गे वो? हाँ, हाँ। ते नौकर बर कहे रहे ना, ए दे नौकर लेके आ गेंव। ए लगा के लाने हों, लेकिन बात नहीं करे हों। यही हरे? हाँ, यही हरे। तो बातचीत नहीं करे हस? बातचीत नहीं करे हों, ते बातचीत कर। पाँव परत हँव मालकिन। खुशी रह। त ते नौकर लगबे का? हाँ, मैं नौकर लगे ल आए हँव। अउ मालिक कहिस कि मालकिन बातचीत करही। हाँ, हाँ, मैं बात करहूँ। तो मालकिन, हाँ। मैं गरीब आदमी हरव अउ मोला 40,000 के आवश्यकता हवय। 40,000? हाँ। 20 में नहीं बनेगा? 20 में? हाँ। चलो, बन जाही। बन जाही ना? हाँ। लेकिन एक ठा हमर गांव में नियम हे बेगा। कैसे? हर कमिया, हर किसान के नियम हे गांव भर में। अच्छा, गांव के नियम हवे? नियम हवे। तो बिल्कुल मानहूँ भाई नियम ला मैं, हाँ। देख, ते हमर घर 20,000 में लगबे नहीं कम। हाँ। हैं? हाँ। अगर ते हमर बातचीत नाराज हो जाबे, हाँ। तो 20 के बदला में 40 देबे। अच्छा। हाँ। वइसे थोड़े बाबू। हाँ। तोर मलकाइन कहत हे, हाँ। 20,000 में लगात हन। हाँ। अउ कहूँ के तोर बात ला हमन नाराज हो जाबो, हाँ। तो 40,000 तुरंत दे के तोला छुट्टी। अच्छा, मोर बात में नाराज होत की? हाँ, अगर ते हमर बात ला नाराज हो जाबे, हाँ। 1 साल के बदला फोकट में 2 साल कमाना पड़ही। वइसने कहत हे नहीं हो। हाँ। मैं समझ गेंव बात ला एकर। दादा, तो ये कैसे तुम्हर गांव के न्याय हे भाई? उटपुटांग नियम हरे, 1 साल के बदला 2 साल फोकट में काम करबे। हाँ, अगर हाँ, तोर मलकाइन के मोर बात ले नाराज हो तो गए, फ्री में फोकट में 2 साल कमाबे। मालिक। अउ तोर बात ला अगर हमन नाराज हो गए, तुरंत, तुरंत 20,000 की जगह 40,000 देके तुरंत छुट्टी। देखो मालिक, मैं काम काज करइया हूँ अउ मैं गरीब आदमी हूँ। अब मैं काबर नाराज हो जाहूँ मैं आप मन के बातचीत में? वही बात ला तो तोला पहले से कहत हँव। मालिक। नहीं हो। त राजी हस ना हमर बात में? हाँ मालकिन, मैं राजी हूँ। हाँ, त ले ठीक हे, त एला खेत खार देखा दँव का? हाँ, हाँ। हाँ बेटा, तो ठीक हे, चल राँपा हर कहाँ गिस? राँपा, अउ चल एला मैं खेत ला बता देत हँव। हाँ। अइसे करथन, आज चलो खेत देख के आथन। हाँ, चल। ठीक हे। चल बेटी, चल। दिखा दे मालकिन, तोला काम करबे। जल्दी बासी ला भेजबे। हाँ, हाँ। ठीक हे। हाँ, तोर बर बासी वासी जगह पहुँच। हाँ, हाँ, हाँ। चल, चल, चल। चलो। आ गे आषाढ़ गिर गे पानी, चुह गे ओरछा भीज गे छानी, हाथ में नांगर, हाथ तुतारी। अरर अर अर त त त, अरर अर अर त त त, अरर अर अर त त त, अरर अर अर त त त। आ गे आषाढ़ गिर गे पानी, चुह गे ओरछा भीज गे छानी, धर ले नांगर धर तुतारी। अरर अर अर त त त, अरर अर अर त त त, अरर अर अर त त त, अरर अर अर त त त। अरे हमर खेत हे बाबू, ये जितना दिखत हे ना, हाँ। ये सब 50 एकड़ के प्लाट हे। तब तो भैया कहिस मालिक, अरे बहुत बड़े किसान हे, 50 एकड़ के मालिक हे अउ ऊपर से ओकर बिजनेस चलथे कहिस बाहर बाहर में। हाँ, हाँ, अरे हीरा के खदान हे। हाँ, बतात रहिस। बाहर में। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, तो मोर बहुत बड़े ये प्लाट हे, एमे तोला काम करना हे अउ तोर बर बासी ओसी मैं भेजवात हूँ। मालिक। ले बाबू, काम कर। अइसने काम करहू, मालकिन ला कहू, मोला 10,000 के आवश्यकता हे इमीडिएटली। अच्छा। हाँ। अभी? शाम तक के मैं काम करके आहूँ, मोला शाम तक के चाहिए। ठीक हे, तोर बर हमन 10,000 रुपया जुगाड़ कर देथन। अभी तक काम हम ठीक हे मालिक। अब बासी लेके तोर बर। हाँ, हाँ, हाँ। आथे तोर मलकइन। चल, पहली बार ये घर में कमिया लगे हँव। अब बेचारा मोर ऊपर अतेक विश्वास करे हे, अइसने लगथे कि बातचीत ला सुन के कि बहुत बड़े दिल के इंसान हरे। आज अतेक काम करहूँ, अतेक काम करहूँ कि मोर काम ला देख के मालिक खुश हो जावे। बासी पानी पसिया ल पी के, पहावत हंव जिनगानी। मैं तो छत्तीसगढ़िया रे संगी, करथंव खेती किसानी। मैं तो छत्तीसगढ़िया रे संगी, करथंव खेती किसानी। बासी पानी पसिया ल पी के, पानी पसिया पेज पी के बितावत हंव जिनगानी। मैं छत्तीसगढ़िया रे संगी, करथंव खेती किसानी। मैं छत्तीसगढ़िया रे संगी, करथंव खेती किसानी। चल, आओ। हाँ, त बासी पहुंचा देबे। हाँ, बासी ते लेग दे ना। ते जगह मैं नइ जांव। मैं लेग दूं? हाँ, अउ ना कइसनो करके ओला नाराज करबे। नाराज करना हे? हाँ। कइसे नाराज करना हे? बासी तो लेके दे दूं, हाँ। कइसे नाराज करना हे? ए दे देख, एला लेके जाबे। ये काय हे? बासी हे का? कि शीतली पसलू हे? शीतलू पसलू हे, एमे कुछु नइ देखत हस। अच्छा? हाँ। छू के निकाल तो। देख ना, ए दे। निमगा पसिया हे। हाँ। पानी जइसे पसिया हे। हाँ। एला कइसे कहना हे? एला खा के आबे। हाँ। त नाराज नइ होही। माने मोला नाराज करना हे? हाँ। कोई भी हालत से? कोई भी हाल से। ठीक हे, ते जइसने कहथस, वइसने करे बर मैं तैयार हंव। तो जा फिर। हाँ, ठीक हे, मैं जात हंव। ठीक हे, हो जात हंव। अब अतेक बेरा होगे, अब देखते देखत 1:30 बज गे, अउ अभी तक ले घर के नाश्ता नइ पहुंचे हे। अगर अतेक मेहनत करहूं, अगर मैं समय से नइ खाहूं, तब तो मोर पेट कमजोर हो जाही, मोर शरीर कमजोर हो जाही। कइसे करंव? अगर बइठहूं अउ आगे तो साले बइठे हे कहि दिही। चलो कम से कम छइहां लेथंव 10 मिनट। ए बासी लेके जात हंव, अब बासी के खवइया कहाँ हे? ए मोर बासी के खवइया कहाँ गे रे? अब तो कहाँ गे रे बांस पान? बीच डोंगरी ले सुआ बोले, अब तो जिया डोले रे बांस पान। बेटा। मालिक। ए, ते ठिकड़ी, ए दे बासी, खा बेटा। बासी हे, खा। मालिक। हाँ। बासी तो लेके आ गे हस। हाँ। पर पानी, हाथ कामा धोहूं मैं? बेटा, हाँ। पानी नइ हे तो नाराज होत हस। नाराज? हाँ, नाराज होत हस का? मालिक, छोटे से बात बर मैं ह नाराज काबर हो जाहूं मैं ह? हाँ, तो खा। बासी ला खा गा, पानी नइ हे तो मोर बात ला नाराज होत हस बेटा? नइ होत हंव बाबा। हाँ, तो खा। ले। अन्न पानी ला खाबे, अतेक पन के मेहनत करे हंव, अउ हाथ ला बिना धोए खाबे, साले पाप पड़ही। अउ नाराज होत हस कहिथे, अगर नाराज हो जाहूं, तो 1 साल के बदला 2 साल फोकटे फोकट काम करहूं। तेकर ले बाबा खा देथंव। अउ चल भाई, फंस गे हंव, ए दादा। बाबा, एमे तो कहीं नइ हे। खुर्रो पसिया। ले, अब एला दिन भर काम करबे अउ ये पसिया ला पीबे, त काली भर पोकर नइ धरही मोला। फंस गेंव ददा, घर म आ गेंव का रे। ए टूरा, कइसे खाबे नहीं रे? कतका समय ले खाबे? हैं? खात हंव मालिक। जल्दी खा अउ काम में लगबे। फोकट रे 20,000 रुपया, साला। ए बेटा, खा जल्दी। ससुर खाबे नहीं रे, जल्दी खाबे। बेटा, मैं कहा तो मोर बात ला नाराज होत हस। नइ होत हंव दादा। हाँ, खा बेटा, खा, खाबे, खा। बेटा, मैं सियान आदमी हंव, मोर बात ला नाराज होत हस बेटा। नइ होत हे ददा। हाँ तो खा, जल्दी काम में लगबे। बब्बा रे, एकर बोली बचन रे। बासी लेके आगे, ठीक हे, कम से कम नून ला तो कम से कम देतिन। अबे खोर्रो पसिया हे, अइसने लगे साले 3 दिन के पुराना बासी हे, अमटइन अमटइन। अब एला कइसे खाबे गा? ए साला नाराज नइ होय का कथों? एला कोई भी हालत से नाराज करबे के मोर घरवाली, अउ नाराज नइ होथे। ए टूरा! मालिक! ए बेंगर्रा टूरा! मालिक! कतक बेर खाबे रे? खा डारेंव ददा। चल काम लग, काम लग, जल्दी काम लग। कि नाराज होथस बेटा? नइ होंव ददा। बेटा। हाँ। ओइसने मोर गोठ हर ओइसने बेटा। मैं तोर मालिक हूँ, जानथस? हाँ मालिक। जल्दी, जल्दी बुता म लग। मालिक, अइसने करव, मैं तो खा डरेंव। अब एला इही जगह रहन देवा। हाँ, काम में लग। अब मैं लेके जाहूँ, सारी काम करके मैं 4 बजे आहूँ। हाँ, ठीक हे, जल्दी काम में लग। अब मस्त काम करबे। हाँ मालिक, आप मन जइसे कहो वइसे काम करहूँ। नहीं तो फिर देख, ससुर साला नाराज होथस बेटा। नइ होत हों। हाँ बस। ए टूरा, 20,000 रुपया फोकट हे रे साला, खाबे मोर घर में, खा खूंद के 20,000 तोला दिहों। नाराज होथस बेटा। नइ होत। ले ठीक हे, कमा। ठाकुर भानु प्रताप ला होन दे एको दिन। अब ले देख, अइसने लगत हे एकर बातचीत ला सुन के कि मोला अपन बेटा बरोबर रखही, पर बासी देख के ओकर औकात म आगे। वाकई में ये दुनिया म गरीब के पूछोइया नइ हे, गरीब के चिंता करोइया कोनो नइ हे। अगर अइसने एक घर म खाना खाहूँ अउ ओतेक पन के मेहनत करहूँ, तो निश्चित मोर तबियत खराब हो जाही। तेकर से बबा, अगर ये जान बाकी रही, तो मोला एक नहीं हजारों किसान मिल जाही। अउ एकर काम ला जयराम जी की, अउ एकर बासी ला जयराम जी की। मैं चलथों बबा मोर घर ला, कोई दूसर घर म जाके काम कर लूँ। ए, तीन ठिकड़ी। ए, काय गा? ए, भैया आ गे? हो, आ गेंव जी। हाँ, 5000 दे। हो। हाँ, दे भैया, 5000। अच्छा, अच्छा। दे दादा, दे। काय देहूँ? 5000। कहाँ के 5000? ए, ते पैसा बर गे रहे तो का? पैसा बर गे रहे हों? हाँ? अरे, अलकरहा फांस पड़ गेंव मैं, हाँ। हाँ? अलकरहा फांस पड़ गेंव मैं, हाँ। अलकरहा फांस? हाँ। कैसे फांस? अरे, एक ठो गांव में चल देंव यार। गांव में चल दे? हाँ। हाँ। कंचनपुर। कंचनपुर। वहाँ दुलार सागर करके एक झन किसान हवय। दुलार सागर? हाँ। हाँ। वहाँ तो कमिहा लग गेंव। लग गे। 20,000 मा। 20,000? 20,000। हाँ, तब तो 5000 ले दे ना। भाई, सुन तो ले मोर बात ला। का बात हे? अब काम में लग गे। काम में लग गे। लेगे मोला। हाँ। अब काम करेंव। हाँ। बासी लेके आगे। बासी लेके आगे। बासी लेके आगे। हाँ। अब खाए बर बैठे हों। हाँ। तो ओमा तो काहीच नहीं जी। काही नहीं हे। हाँ, शीतलू पसलू। शीतलू पसलू। हाँ। पसियाचे। पसियाचे। हाँ। अब देखेंव गा। हाँ। आगे पीछे। हाँ। तब तो आगे गा। हाँ। ये साला! या? बेटा? ये कोन ला कहाथस? ससुर? ये? खा रे। ये तोर भाई हो गा? हाँ। या? हे बाबू, कि नाराज होथस। नाराज होथस? हाँ। तो साला बेटा के नहीं कबे तो ना। वइसने कहिस मोला वहाँ। तोला कहिस? मोला कहिस। हाँ। काबर जानथस? कैसे नाराज? ओकर गांव में एक नियम बने हे। का नियम हे? किसान के बात म हाँ। कमिहा ला नाराज नहीं होना हे। नाराज नहीं होना हे। अउ कमिहा के बात म हाँ। किसान ला नाराज नहीं होना हे। अगर ते नाराज हो गे त? मोला फोकटे फोकट 2 साल काम करना पड़तिस। 2 साल का? 2 साल। हाँ। अउ वो ह मोर बात म नाराज होतिस। हाँ। तो मोला 20 के बदला 40 देतिस। 40,000? हाँ। तो ओकर औकात म आगे पहिलीच। हाँ। ए बेटा, खाबे नहीं रे? ससुर, या? कब खाबे? हाँ। ए बाबू, हाँ? मोर बात ला नाराज होत हस? या? हाँ? अइसने कहिस। ते नाराज होके आ गे हस? कहाँ के नाराज? हाँ? जान बचा के भागे हों मैं, हाँ। जान ला बचा के भागे हस? काबर जानथस? हाँ? अरे शीतलू पसलू तो पी के ते कतेक काम करबे? कतेक काम करबे? लेकिन एक बात हे। तो आ गे भाग के तक घर ला ही त किसे करबो? उही हर चिंता होगे मोला। आधा रद्दा म सोचेंव, अरे, वो खोजत खोजत आ जाथे त मैं का करहूँ? हाँ, तो फोकट में 2 साल कमाबे। त अइसने कर यार। हाँ? त तें ह मोर बदला जाते का? कोन हर? तें ह। ए, अउ वो सिद्धू पसुल मैं खाहाँ। अरे, 8 दिन तो यार। तो 8 दिन अब, 8 दिन। हाँ, 15 दिन मैं करे हों। हाँ। 8 दिन तैं जाबे। हाँ। फिर मैं जाहूँ 15 दिन। तुरंत? तुरंत। अब जइसने तइसने करके निभाबे। निभाना हे रे भाई, 2 साल। 2 साल। अउ देख भाई, हाँ। जाबे, हाँ। नाराज झन होबे। नाराज होय त फोकट में 2 साल। 2 साल। जा भाई। अच्छा फंसाय गा। या, मैं खुद फंस गे हों गा। अब मैं का जानों भाई? अउ नहीं जाबे, घर ला आ जाही त मरा नहीं हो। जा भाई, जा यार। का नाम के हे? दुलार सागर, दुलार, दुलार। नाराज नहीं होना हे। नहीं होना हे, जइसने किही। हाँ, मारही पीटही। अब काय करबे? तले नाराज नहीं होना। नहीं होना हे, फंस तो गे हों। नाराज होय तहाँ 2 साल। 2 साल। मर गे भगवान। काकर घर हे? दुलार सागर। कोन गाँव? कंचनपुर। कंचनपुर। हाँ। ले जात हों। देख। अब देख, जल्दी आबे। मैं आ जाहूँ, 7 दिन में आ जाहूँ। हाँ, मैं नहीं सहन सके, कल भाग गई हूँ मैं। हम भागबे। तब ते जाबे त नहीं आहाँ। हाँ, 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 ले चल। हो या दिल हो, आखिर टूट जाता है, टूट जाता है, टूट जाता है। लब तक आते आते हाथों से सागर टूट जाता है, टूट जाता है, टूट जाता है, टूट जाता है। शीशा हो या दिल हो, टूट जाता है, टूट जाता है, टूट जाता है। ए, घर के मन नहीं होती। सुनत हस? हाँ। अरे, वो लड़का हर ना, कतको समय नाराज नहीं होइस। नाराज नहीं कर सके। नहीं होइस, नहीं होइस, भारी नीलज के नीलज। हाँ। सरहा शिकार हे। घर ला आते मैं नाराज करहूँ। उल्टा सीधा बोल देखे तभो ले नाराज नहीं होइस। कइसने बोले त नाराज नहीं होइस गा? हैं? खाबे नहीं रे साला, ए बेटा, खाबे नहीं रे, जल्दी काम में लग। कि नाराज होथस बेटा? नहीं होत हों मालिक कहे ना, तो का करबे ओला? मैं नाराज करहूँ, देखबे आन दे ओला। अच्छा, ते करबे? हाँ। ठीक हे। ए घर के मन। कोन चिल्लाथे काका? कोन चिल्लाथे? घर में नहीं हो जी। जा तो देख। ए, मंगोइया आहे गा। हैं? मंगोइया आहे। मंगोइया आहे? हाँ। ए, मंगइया जी। हैं? मंगइया का? हाँ, दे 2 रुपया। या। वइसे नहीं कहत जी। हाँ। कइसे आहस कहत हों गा? तोर ना का नाम हे गा? मोर नाम दुलार सागर। दुलार सागर? हाँ। तोरे नाम हे? हाँ, मोर नाम हे गा। हाँ, तुमन एक ठन कमिया रखे रहो। कमिया, हाँ। हाँ, रखे हन, हाँ, रखे रहे। हाँ, रखे रहे। वो तो खेत में गे हे गा। ओ, खेत में नहीं हे। नहीं हे? हाँ। तो कहाँ हे? अब तुम्हर घर के खाना पीना में ओला गरम हो गे गा। हमर घर के खाना पीना में? ज्यादा खाना पीना दे तो गरम हो गे, वो ठहरन नहीं सके। हाँ। हाँ, तो घर भाग गे। घर भाग गे? हाँ, वो मोर बड़े भाई हे। तोर बड़े भाई हे? हाँ। हाँ, तो? मैं नहीं सकूँ कहि ओला गरम हो गे, भाग गे घर, ओकर बदला में आए हूँ। अच्छा, हाँ। ते आए? हाँ। ये वो, हाँ। ये मन ईमानदार हे। अच्छा, ये बदला में आही? बदला में आए, ओकर बड़े भाई काम करे नहीं सके। हमर घर के खाना पीना में का मस्त खुश हो गे का। अच्छा। ओ गरम भी हो गे का। तैला बता देना हमर घर के रीति रिवाज ला। ते बता देना। ते बता दे जा। बाबू, ओए। ते काम करे बर आए ओकर बदला में। हाँ। तो तोला बताए का? हैं? तोला बताए का? वो हमर गांव के नीति नियम ला। बताए हे, लेकिन फिर बता दो तुमन, हाँ। हेलो, सुरेश राम सागर भैया के तरफ से 20 रुपया पुरस्कार में दिए हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों साहिबानों ने तहे दिल से शुक्रिया अदा करता। देख बाबू, हमर गांव में नियम अइसे होय। कैसे नियम हे? अगर किसान के बात ला हाँ। कमिया नाराज हो जाही, हाँ। तो 1 साल के बदला 2 साल फोकट में कमाही। फोकट में? फोकट में। हाँ। और अगर कमिहा के बात ला किसान नाराज हो जाही, नाराज हो गे। मान लो 20,000 में तो लगे हस, हाँ। तो 40,000 दे के तुरंत छुट्टी। तुरंत छुट्टी। तुरंत छुट्टी, वइसने नियम हे। हाँ, तो उसने तो बताए हे गा। बताए हे ना? हाँ, बताए हे गा। हाँ, तो चल, काम करे आए हस। हैं? तो चल, खेत जाबो। खेत? खेत। हाँ। मालिक। हैं? हाँ तो। काय? एक बात हे गौंटिया। हाँ। मोर भाई ह इधर ले गिस। हाँ। अब मैं बाहर में खड़े रहे हूँ, गली में खड़े भेंट पड़ गे। हाँ। तो गली डहर निकल के आ गे हूँ। हाँ। घर में पानी तक नहीं पिए हूँ। त कमाबो का, अइसे बात नो हे, कमाए बर आए, नहीं कमाहूँ का? हाँ, हाँ। कमाहूँ गौंटिया, लेकिन एक बात। ए, ईमानदार हे। सही बात हे, का बातचीत लगत हे। बढ़िया आदमी हे। हाँ। हाँ। कमाहूँ, कमाहूँ। त बनतिस तो एक कप चाहा बनवा दे रहते का? चाय? हाँ, कि नाराज होत हस? या? नहीं, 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 नाराज नहीं होत हूँ। हाँ, जा बना बे, जा। नाराज होत हस? नहीं, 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 नहीं। हाँ, जा। नाराज। हाँ। ये तो बड़ा फसान हो जात हे। का कहत हे? ओ कहत हे, मैं ईद डहर ले आए हूँ, आज सुबह ले कछु खाए नहीं हूँ, कछु पिए नहीं हूँ, चाय तक। बनतिस तो मलकइन ला बोल देते का, चाय कप बना दे रहतिस, कि नाराज होत हस कथे। तोला उससे कहत रहिस हे? हाँ। ए दाई, ये होशियार हे का का? वही तो कहत हूँ, मोर ले अघवा जात हे वो। हाँ। मैं अघवा नहीं सकत हूँ। त चाय तो अभी, बासी खाबे का, पूछ ना वो लोग। हैं? चाय नहीं अभी। हाँ, पूछ ले। चाय बनाए में लेट होही। हाँ। बेटा, ओए। बासी खाबे तो बनही नहीं। हाँ, बन जाही, कुछु होय गा। बासी बन जाही ना? हाँ, बन जाही, बन जाही। तो ठीक हे, बासी देव। ए, बासी दे। धर दे दी। ले, ये तो बासी, जल्दी खा, फिर खेत में जाबो। हाँ, इला। हाँ, खा। हाँ, हाँ, खा, खा। एला बते ते सीतलू पसलू ए रे। एला, तेला खा के कतक दिन ले जीबे? ए, गौंटिया। हाँ। आ तो मालिक। काय? बासी हे थोड़ा सिट्ठा लगत हे गा। एमे नून भी नहीं लगे हे। हाँ। तो मालिक, बनती तो चटनी उटनी पिसवा दे रहते गा। चटनी? हाँ, कि नाराज होत हस? या? नहीं, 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 नाराज नहीं होत हूँ। हाँ, जा पिसवाबे जा। नाराज होत हस? नहीं, नहीं, नाराज नहीं होत हूँ। हाँ, जा पिसवाबे जा। ए वो। हाँ। ये तो फंसा दी सही लागत हे। एला कतक दिन ले खाबे? अरे, वो 420 जैसे लगत हे, ओकर से अउ चालाक हे। कैसे कहत हे? बासी अरे कनी सीठा लगत हे, तो ओकर चटनी पिसवा दे रहते का मालिक, कि नाराज होत हस कथे। ए दाई, यार, सही में होशियार हे गा ओकर ले। हाँ, नाराज होत हस कथे कभी 40,000 देना पड़ी। नहीं होत हो कभी, कतको कही तली। नहीं होत हन कहे, चटनी दे, चटनी। चटनी कहत हे? हाँ, चटनी दे। अउ जैसने कही तो वैसने नहीं देबे तो बनी। हाँ, दे, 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 दे। ये ले बेटा, खा। हाँ। जल्दी खा ले। हाँ, दे किसान। अब खेत ले जाना है जल्दी। मैं खात हूँ, खात हूँ। ये चटनी हे का? हैं? ये चटनी में खाबे साले। ये पसिया में मिलत नहीं हे चटनी। एला कोन साले खाही एला? पड़े रहे। ले खाएगा? ओए! खा डारे? हाँ, खा डारे। हाँ, ले चल, काम में चल, खेत में। सुन ना मालिक। हाँ। अब मैं घर में मोर भैया के मैं के एकलौता भाई हों गा। अच्छा। हम मोला बहुत प्रेम करथे। अच्छा, अच्छा। त इसने खाए बर मोर भौजी हर मोला देथे। हाँ। हैं? त खाए बर देथे त मैं खा के एक कनी आराम नहीं करे ले, रेंगन बुलन कुछ नहीं सकाय मालिक। अच्छा। हाँ हो, तो मोर खात मोर भौजी हर खटिया ला डसा देथे। हाँ। त मैं एक कनी आराम करथों, ओकर बाद में कमाए बर जाथों। तो बनती तो डसना डसा दे रहते का, कि नाराज होत हस? या, ये बाबा। नहीं, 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 नाराज नहीं होत हूँ। हाँ, डसा। ए वो, हाँ। आज तो तोर बात में मैं माने हूँ, तोर बात ला मैं चले तोर बात में, उटपुटांग हो जात हे। का होगे? जब मैं खाना खात हूँ अउ खाना खा के सकत हूँ ना, तो मोर भौजी हर मोर बर एक कनी दसना कर देथे, अउ दसना में सुतथों, आराम करथों, ओकर बाद में काम बूता करथों कहथे कि नाराज होथस कथे। त दसना डसा त कहथे। हाँ। जा, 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 दसा दे, जा। मैं दसना डसा। हाँ, त कोन डसाही? अड़क जानी गौंटिया, अड़क जानी गांव के किसान मालगुजार। नाराज होबे ना त नहीं बने, जा दसा दे भी चुपचाप। आदमी मन मोला का सोचही? तब बाहर के मन कोन देखत हे घर के ला? ओ नहीं देखत। हाँ, जा। ते जा ना दसा दे ना। नहीं करते जा, मैं कैसे जाहूँ? आज तक तोर दसना नहीं दसा, ओकर दसना दसाहूँ मैं। बाबू। ओए, दसा दे। मैं दसा दूं तो बने? हाँ, बन जाही, बन जाही। दसा, दसा। ए ले बाबू, जल्दी आराम कर, खेत जाना हे। हाँ, एक कनी आराम करन दे, एक कनी आराम करूँ। हाँ, खेत जाना हे बाबू। हाँ, तोर घर में कमाए बर आए हों कि सुते बर आए हों रे साले? हाँ। हाँ। बाबू, ओए! आराम कर डारे। आराम? आराम कर डारे का, चल ना। ए, अभी नींद नइ परिस हे का? काम में जाना हे। बैठ तो गौंटिया, बैठ, बैठ। हाँ, ले, का बात हे? बैठ ना। बता। मैं इसने सुते रहिथंव, सुते रहिथंव, मोर गोड़ हाथ छटपट छटपट करत हे, त हमर भौजी रहिथे गा। हाँ। आहा, बाबू के नींद हर नी परत हे रे, कथे, अउ तेल लान के थोड़ा लगड़ देथे मालिस, तहाँ पट के नींद हर पर जाथे। हाँ। बनतिस तो लगड़ दे रहिते का, कि नाराज होत हस? या, ये तो मोला गोड़ लगड़ाय के प्लान कर दिस ने। ए वो। हाँ। आ तो। फेर का होगे गा? फेर का होगे? ओ कथे, मैं आराम अइसने करथंव, त मोला छटपट छटपट लगथे, मोर नींद नइ पर, गोड़ हाथ दर्द करथे, त मोर भौजी हर तेल एक कनी लान के संवार देथे, तब मैं एक कनी आराम करथंव, बनतिस तो तेल एक कनी लान के संवार देते का, कि नाराज होथस कथे। ये दाई, ओइसने कहाथे? हाँ। ये हमला फंसाए बर धरे हे गा। वही तो कहत हूँ, कइसे करबो? नहीं, जा एक कन कर देबे। अउ नहीं तो अब भी 40,000 रुपया देवे लगही। त मैं तेल लगांव? हाँ, त कोन लगाही? तोर बुद्धि में तो ओइसने होय। कर दे गा, ले ना, काबर नाराज होथस? ओइला मैं मस्त बात करथंव नी, मैं 2 साल फोकट में कमवाहां, अइसे कहे हस, अउ ओला नाराज करना के अभी कइसे होथे? जा ना, लगा देबे, जा। अच्छा, मैं लगा दूँ? हाँ। ठीक हे, दे तेल दे। आत हस गा? ए गौंटिया। हैं? आत हस? हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, ले लगड़ दे, लगड़ दे। मालिक। हाँ। कि नाराज होत हस? नहीं, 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 नहीं। हाँ, लगड़। नाराज नहीं होत हूँ। हाँ, लगड़। इश्क और प्यार का, इश्क और प्यार का मजा लीजिए। थोड़ा इंतजार का मजा लीजिए। थोड़ा इंतजार का मजा लीजिए। मालिक। हो गया ना? बैठ तो मालिक, बैठ। हाँ। बैठ गया। और का बात हे? मालिक। हाँ। तेल लगाए हे, संवारे तो अच्छा हे गा। हाँ। लेकिन तोर हाथ रापा, गैंती, कुदारी, रापा धर धर के थोड़ा बरकस लागत हे। कड़ा लागत हे। कड़ा लागत हे, केंदू खूंटा कस लागत हे। अच्छा, अच्छा, अच्छा। तो मजा नहीं आथे मालिक। बनतिस तो मालकिन ला भेज दे रहते का, कि नाराज होत हस? या, ए, नहीं, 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 नाराज नहीं होत हूँ। हाँ, जा भेजबे जा। ए ओ। हाँ, का होगे? फेर का होगे नहीं? देख, ते तेल संवारे बर कहे, मैं तेल संवार देंव। हाँ। खाना दे बर कहे, खाना दे देंव, दसना करे बर कहे, दसना भी बिछौना भी बिछा देंव। अउ अभी कथे, तोर रापा उपा धर धर के तोर हाथ हर कड़ा लगत हे, केंदू खूंटा सही लगत हे। बनतिस तो मलकइन ला भेज देते का, तेल एक कनी लगा देतिस अउ लगड़ देतिस कथे। का? कि नाराज होथस कथे। मैं जाहूँ? हाँ। चल हट ओती, आज तक तोर हाथ में तेल नहीं लगाए हूँ, मैं ओकर तेल लगाए में जाहूँ? हाँ? नहीं होही त नहीं होही, जा ओला निकाल दे हमर घर ले। ओइसने में नाराज होबे? नहीं होबे ओइसने में नाराज। अच्छा, ओला कबे, मैं तेल लगाऊंगा का, दबा ओला। ए, उठ। काय करत हस? आ गए। हाँ, ले संवार दे मालकिन। कोन संवारही? चल हट ओती। नाराज होत हस? नाराज नहीं होबे, ओइसने बोलबे ता। नाराज होत हस? नहीं होबे का? दे। ए! ले ना। पैसा मांगत हे। पैसा कइसे? दिमाग लगाहूँ, 1 साल के बदला फोकट में 2 साल कमाही। अउ नाराज करहूँ कहत रहे, तो अभी 40,000 गन ना। तो मैं का जानत हूँ, बनत ले बन जाही का कहत रहे हूँ का, मैं का जानत हूँ इसने होही कि। पैसा बच जाही कहत रहे, कहत रहे ना। हाँ, दे देबो 40,000 रुपया। सुनत हस? हाँ। तुम्हर का के नियम हे, तो हम का करबो? मई लोगन मन, तुंहर डौकी जात मन, मई लोगन मन, कतको दिमाग लड़ाए ले भी डौका लोग से जीते नहीं सको। मर्द हर मर्द होथे अउ मई लोगन मई लोगन होथे, ओकरे लिए तुम्हर नाक ला छेदथे। तुम्हर मन के नाक में बुद्धि। आज ले जइसने कहिबे वइसने करहूँ गा। अभी फोकट में 20,000 के बदला 40,000 देना पड़त हे, घर ला नहीं खा दे। दे दे ना फिर। दे दे, गलती तो होगे। दे दे, दे दे। ये दे धान। ए, हिम्मत दे। चल भाग यहाँ से। हैं? भाग। भाग तोर घर। नाराज होत हस? हाँ, ये होत हस। नाराज। अउ 40 देबे। अउ काय के 40 देबो? नाराज होत, हाँ। अरे नियम आहे। आदमी ला फोकट में कम, 2 साल कमवाही। हाँ, नाराज होत। अभी कैसे रे? जा। फोकट में 40 है। चले जी। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। कभी न करना, वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है। ए भैया, ए। भैया, ओ। आदमी ला फंसा के बैठे हस घर में, का होगे? जा। अब मोर नंबर लग गे। हाँ, तोर पाली आगे, जा। अब सही बात, तोला 8 दिन केहे रहेंव यार। हाँ। अउ जाहूँच कहत रहेंव, अचानक तबियत खराब होगे। का हे? ओकर पाय के नहीं जाए के। हाँ, हाँ। ले त फेर, मैं जात हूँ। कहाँ जाबे? काम करे गा। अउ काबर जाबे? काबर त? हाँ, निपटा के आ गे हूँ। निपटा के आ गे? हाँ। मतलब तैं नाराज कर डरे? ए, 40,000 धर। 40,000? हाँ। अरे वाह यार। हाँ। तो ये बता। हाँ? ए, जाते जात। हाँ। चल खंभा में चल। वइसने मोला कहे। मैं कहे, भाई, मैं बाहरे बाहर आ गे हूँ गा, पानी तक नहीं पिए हूँ, हाँ। तो थोड़ा बनतिस तो चाय बनवा देते का कहे। चाय। कि नाराज होत हस कहे। अच्छा। हाँ, नहीं होत के कहे, हाँ, जा बनवाबे कहे। चाह नहीं हे कहे। तो वो तोर वो बासी सिद्धू पसुल दिख गा। हाँ। वहाँ तो नमक नहीं गा। ता बनतिस तो चटनी पिसवा देते का कहे कि नाराज होत हस। नहीं होत के कही। ओकर ले अघवात नहीं मैं। अच्छा, अच्छा। ता नाराज नहीं हो, ता खटिया डसाय बर कहे। हाँ। डसना डसाई। हाँ। साले नाराज नहीं। अच्छा। हाँ, ता अब किसे मैं नाराज करूँ रे कहे। ता वो बनतिस तो मोर गोड़ ला रगड़ देते का कहे। गोड़ ला? हाँ। हाँ। कि नाराज होत हस। नहीं होत के कहे। नहीं जी। हाँ, रगड़ कहे। नहीं छुईस। साले नाराज नहीं होई। साला नीला जी। अब किसे करो रे कहे। हाँ। त मैं कहे, मालिक, तोर हाथ हर केंदू खूंट ला कस लागत हे, रापा कुदारी धर धर के, मजा नहीं आते कहे। बनतिस तो मालकिन ला भेज देते का कहे। मालकिन ला? हाँ, कि नाराज होत हस कहे। तहाँ तो मालकिन नाराज होइस गा। तो होबेच करही। ओकर बर होबो हमन। हाँ। हाँ, नाराज होत हस तो दे 40। ना दे। अरे भाई, पर के बाई हे। हाँ। तो कैसे तोर गोड़ हाथ चपकही? हाँ, तो नाराज काबर, नाराज करवाना हे ना। मैं जानत रहेंव यार, हैं? कि तैं पढ़े लिखे हस, हाँ। तैं कोई ना कोई बुद्धि दिमाग लड़ाबे अउ तैं नाराज करबे, मोला पता रहिस। हाँ। ओकर पाय के मैं तोला भेजे रहेंव जी। अब भौजी कहाँ हे? घर में हवे। घर में हवे? हाँ। हाँ। ये ले 40,000। ऐसे का? हाँ, पैसा धर भैया। अरे तोर भौजी ल दे जी। हैं? तोर भौजी ल दे। ए भौजी। भौजी, 40,000। 40,000। हाँ, ये धर। अब 5,000 मोला देबे। ठीक हे बाबू, ठीक हे। हैं? हाँ, दे दे। त गुरुजी करा जाहूँ मैं, है ना? ले चल तो फिर। हाँ। ठीक हे। हाँ, ठीक। सुनत हस का? हेलो।